सिंधी अदबी संगत शाखा राणीपुर पारां अॼु सिंधी अदीब डॉक्टर कमाल जामड़ो जो ताज़ा रेफरेंस राणीपुर प्रेस क्लब में घुठायो वियो आहे उते अदीब दानेश्वर शहर मौजूदु आहिनि अचो त खेनि हुननि खां पुछूं त हुननि जो खेनि डॉक्टर साहिबु लाइ छा जो जेको कमु भिटाई ते बि कमु तारीख़ ते बि कमु कयो आहे ऐं पंजाखा वधी किताब किताबें जो डॉक्टर साहब लिखान, आय डॉक्टर साहब जी हे जिको उम्र हुई या नंटडी उम्र हुई, आय उन्ह उम्र साहुना जो किताब जो काथो लगा देते हो तो तब हूँ के शायद तो या खबर हुई तब मना हुना के इलाही अग्नि वंजुना उन्ह करे हुना पांच ज़िन्दा के कावड़ो, मानव के साउ साल बि रही सघे थो सौ खां वधीक साल बि रही सघे थो पर मक़सदु आहे त हुन पंहिंजी उमिरि में हिकिड़ो नंढिड़ो नंढड़ी उमिरि में वॾो कमु करे वियो ऐं अॼु असां जेको सिंधी अदबी संगत हिते मल मल्हाए पई त उहो असां ते कर्ज़ु डॉक्टर कमाल जामड़े साहब जो सिंधी अदबी संगत शाख राणीपुर तरफ़ां डॉक्टर कमाल जामड़े जे लाइ जेको ताज़याती अॼु मेड़ाको कोठाए वियो आहे उहा सिंधी अदबी संगत शाख राणीपुर जसलहे डॉक्टर कमाल जामड़ो सिंध जो अज़ीम नालो पा लोक अदब से पी एच डी कई साल से असकी का मुलाकात न हुई जैसे सोरह दिसम्बर की शाम जो डाक्टर साहब के विछोड़े जो खबरों सोशल मीडिया से प्रिंट मीडिया से इलेक्ट्रॉनिक मीडिया से छपजन शुरू थी व्यू तो सदमो सदमों पो दुख थोड़ा डॉक्टर साहब जो को कम है लोक अदब से वो हमेशा इंशाला याद रखे डॉक्टर साहब की जी उम्र हुई वह एक नं उम्र ही अठेताली साल में अठेताली किताब लिखी सिद्धी अदब के दिन ऐं डॉक्टर साहिबु जो वॾो कमु लोक अदब ते हुयो डॉक्टर ॿी वख़्स खां बलोच खां बाद में जेको वॾो कमु आहे उहो डॉक्टर साहिब जो ई लोक अदब जे बारे में डॉक्टर साहिबु ॿारड़ी में वियो लोक अदब मिलंदो ई में आहे ॻोठनि में आहे ऐं में आहे डॉक्टर साहिबु हुते वियो हुतां उहो आयो ऐं किताबनि शिकिल में असांखे ॾिना डॉक्टर साहिबु जेको कमु आहे मां सम्झा थो त नंढी जमान में शादी अहिड़ो को माण्हू हुजे जेको वॾो कमु करे सघे डॉक्टर भई राणीपुर जे भरिसां गुलमर जाम सां हुयो ऐं हूअ असांजे हिन प्रेस क्लब में काफ़ी प्रोग्राम ऐं शिरकत कई अथई ऐं प्रेस क्लब जी तरफ़ां असां अॻु हुन शाम बि मल्हाई हुआसीं डॉक्टर साहिबु पंहिंजे हिकु नंढिड़े ॻोठ खां सिंध जे दिलि कराची शहर में वियो ऐं हुते काफ़ी दोस्तनि खे पी एच डी कराई ऐं वॾो हुनजो अध बि कमु थियलु आहे हिन वक़्तु किताब लिखिया ऐं हुन जा सरे घटि सठि खनि किताबनि जा ॿिया बि आहिनि जेके हुनजा अचिणा हुआ पर उन सां ज़िंदगी अहसासु न ॾिनो असां इन प्रोग्राम जे हवाले सां सिंध हुकूमत खां इहो मुतालबो कंदासीं त जेके डॉक्टर साहिब जा किताब रहियल आहिनि उहे छपरा आहिनि डॉक्टर कमाल दीन ॼामड़ो पंहिंजे जामड़ा बिरादरीअ में अहिड़ो माण्हू कोन्ह पैदा थींदो ऐं जामड़ा कम्यूनिटी में अहिड़ो को माण्हू शायदि पैदा बि न थिए डॉक्टर कमाल दीन जामड़ो हुनखे पंहिंजी ज़िंदगीअ زندگی साथ ॾिनो ऐं جو जो जेको ख़्वाबु ऐं डॉक्टर नबी बाश ख़ान भलू जेतिरो कमु कयां पर हुनखे पंहिंजी ज़िंदगी साथ ॾिनो ऐं हुन पंहिंजे वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी कराचीअ में हुन जेके सौ खां वधीक डी होल्डर एम फिल स्कॉलर शागिर्द पैदा कया उहे उनजो हिकिड़ो अहसासु आहिनि क्रेडिट ऐं बेनज़ीर भुटो लाइब्रेरी में जेके बि ताजल बेवस जूं वरसियूं कराइण शमशीर जे हवाले सां वरसियूं करण में वॾो साकार ऐं वॾो ई क्रेडिट डॉक्टर कमाल दीन जामड़े ॾे उन काफ़ी सारियूं ख़िदमतूं सिंधी अदब क़ाबिलियती न आहे क़ाबिलि साईं जी जेको आहे हिन वक़्तु जेको आहे त रिसर्च स्कॉलरनि खे पैदा करण में संदसि जेको कराची ख़ासि करे जेको आहे सिंध जो हब आहे जेको उते संदसि वॾो किरदारु हुओ सिंधी शागिर्दनि खे मोटिवेट करे जेको आहे उन्हनि यूनिवर्सिटीअ में दाख़िला जे लाइ ऐं जेको रिसर्च जे मां जेको आहे मैदान में आणण लाइ संदसि वॾो किरदारु हुयो उनखां सवाइ पाण माठिणी तबियत अहिड़ी थधी तबियत जा मालिक आहे जो जेको बि माण्हू साणस ॻाल्हाईंदो हुओ त ॿियो दफ़ो माना साणस कचहरी करण लाइ उनजी दिलि चवंदी हुई

सिंधी uh, अदबी संगत शाखर राणीपुर पारां अॼु डॉक्टर कमाल जामणो जे ओचितो विछोड़े ते ताज़ियती रेफरेंस घुठायो वियो आहे हिते अदीबनि दानेश्वरनि शाइरनि सां ॻाल्हि ॿोल थी हुननि जो चवणु आहे त डॉक्टर कमाल जामणो हिकु वॾो ॾाहु लोक अदब खे ॾियारणो हुयो हुन कराची यूनिवर्सिटीअ में ऐं वॾो कमु कयो ऐं पंजाह खां वधीक हुन किताब लिखिया ऐं जीअं सिंधी माण्हुनि ला जे लाइ हुन वॾो कमु कयो ऐं हू नंढड़े ॻोठ जो राहाकू हुयो जंहिं हिकु वॾे शहरु कराची दिलि में वेही कमु सिंधी लोक अदब जे लाइ कैमरामैन अरसलान मेमण सां गॾु रज़ारतपर टाइम न्यूज़ राणीपुर